नमस्कार दोस्तों, हम आज आप लोगों को बहुत ही मज़ेदार हंसी मजाक वाले गीत सुनाने जा रहे हैं। तो हमारे गीत आप लोगों को पसंद आए तो लाइक करें, अपने दोस्तों से शेयर करें। दोस्तों, अगर आप लोग हमारे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किए हैं तो आप लोग जल्दी से हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। आप लोगों को अच्छी अच्छी गीतें सुनने को मिलेंगी। तो चलिए हम आप लोगों को अच्छी सी गीत सुनाते हैं। हे जी अम्मा का चटनी कमाल कैले बा। हे जी अम्मा के चटनी कमाल कैले बा। दूल्हा के बहिना के किचन में काम कैले बा। हे जी अम्मा के चटनी कमाल कैले बा। दूल्हा के बहिना के किचन में काम कैले बा। दूल्हा के बहिना के किचन में काम कैले बा। हे जी अम्मा का चटनी कमाल कैले बा। हे जी अम्मा का चटनी कमाल कैले बा। अगुआ के किचन में उनके बहिना के अचार का काम कैले बा। हे जी अम्मा का चटनी कमाल कैले बा। हे जी अम्मा का चटनी कमाल कैले बा। अगुआ के किचन में उनके बहिना के अचार का काम कैले बा। तो दोस्तों, एक गीत कैसी लगी कमेंट करके जरूर बताइएगा। फिर मिलेंगे अगले गीत में, तब तक के लिए नमस्कार।